अरे, गजब होगे मालकिन, गजब होगे। अरे। का होगे? काबर चिल्लात हस, हैं? का होगे? तैं तो जानत हस मालकिन, मालिक ला भुलाए के बीमारी हे, फेर आज ओ गोली भी नइ खाए, चश्मा घलो नइ पहिने, गजब होगे मालकिन। आखिर हो का गे रे? मैं अउ मालिक मंदिर ले आत रहेन, त रस्ता म अपन घर समझ के ओ साहू के घर म घुसर गे, हैं? अउ ओकर बाई ला अपन बाई समझ के पोटार लिस। मैं कइसे करंव? ओ मेर ले भागेंव, मोर जीव जानत हे मालकिन। आन दे तोर मालिक ला, ओला आज बतात हंव मैं हा। अबे सरजू, ए सरजू। अरे, ये तो मालिक के आवाज हे। अबे कहाँ मर गे? बाहिर निकल, हरामखोर। नइ निकलंव, तैं मारबे, तैं मारबे। नौकरी से निकाल देहूँ। तैं डौकी मन ला लाइन काबर मारथस सरकार, काबर मारथस? तोर डौकी ला लाइन मारे हंव का बे हरामखोर? हेलो। अच्छा, तोर बाप। कोन रहिस हे मालिक? पता नहीं कोन हे यार, जतका टाइम फोन उठाथंव खाली यही पूछथे, डोकरा घर म हे। हेलो। अच्छा, अरे, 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 मोर ससुरार के फोन हे। अरे, जल्दी उठा मालिक, जल्दी उठा। हाँ बोल, तोर ऐसी के तैसी साले हरामखोर। कोन हे मालिक, कोन हे? वही रहिस हे, पूछत हे डोकरा घर म हे। एक तो साले आज सुबह ले दिमाग खराब हे, ऊपर ले ये फोन। सुबह का होगे रहिस हे सरकार? तैं तो जानत हस यार, मोला भुलाए के अब्बड़ बीमारी हे। तोर मालकिन कहिस, आज सुबह ब्यूटी पार्लर जाहूं चुंदी सेट करवाए ला। मैं ह तोर मालकिन ला कोठार म बांध देंव अउ भैंसी ला नाऊ के दुकान म ले गेंव। फेर आप ला पता कब चलिस कि वो भैंसी हे? मैं नदिया म गुड़ाखू करे ला उतरेंव, वो गोबर करे ला बइठ गे। मालिक। हाँ। आज साहू भैया आगे होही, आप ला भैया कुकुर सही खोजत होही खंभा उखाड़ के। आज आप ओकर घर म घुसर के ओकर बाई ला पोटार के चूमे हव। त कोन सा गुनाह कर देंव? पोटार लेंव, चूम लेंव, माफी मांग लेंव, हो गे। मैं जानबूझ के थोरे घुसरे रहेंव, मोला तो भुलाए के बीमारी हे। अच्छा, मैं आराम कर लंव यार। हाँ, हाँ भाई, तोर बाप होही हरामखोर। कोन हे मालिक? पता नहीं हरामखोर फोन के खंभा म बइठे का, फेर पूछत हे, डोकरा घर म हे। जानत हव मालिक, जब मैं फोन उठाथंव त का पूछथे? का पूछथे? टूरी मन घर म हे? चुप बे हरामखोर बदतमीज। ठीक हे, ए दारी फोन आही त कहि देहूं, डोकरा मर गे। नहीं छोड़ंव सेठ, नहीं छोड़ंव, बाहिर निकल। आज तोर हाथ गोड़ टोर देहूं। बाहिर निकल सेठ, बाहिर निकल। अरे, ये तो साहू के आवाज हे, अब का होही? बाहिर निकल सेठ, बाहिर निकल। बहरी के गाड़ी सही अतका काबर चिल्लात हस, हिलत डोलत हस चाचा? तोर बाप चाचा, तोर दाई चाचा, तोर बेटा चाचा, तोर पूरा खानदान चाचा। अरे, अरे, का होगे? सब बने तो हे? महीना म 28 दिन तोर मालिक मोर घर ला अपन घर समझ के घुसर जाथे। अउ पूछत हस होय का हे? असल म ओला भुलाए के बीमारी हे। त मोरे घर अउ मोरे डौकी मिले का? ओह जान समझ के मोर घर ला ताड़ रखे हे। ओह का महूं ताड़ रखे हंव, हरामखोर। नहीं साहू जी, नहीं साहू जी। बीमारी हे त इलाज काबर नहीं कराय? इलाज करात रहिस हे, अस्पताल म नर्स ल छै घौं पोटार के साय साय चूमिस, डॉक्टर तुरते छुट्टी कर दिस, खंभा उखाड़ के। साहू जी, मैं आपके फोटो देखे हंव। अरे कहाँ भाई? पान ठेला के बाजू म अउ लिखाय रहिस हे। का लिखाय रहिस हे रे? जिसको थूकना है इस पर थूके। त थूक देते, वइसे भी तोला बीमारी हे टीबी के। बुला तोर मालकिन ला, महूं ओला पोटार के चूमिहंव। सही कहत हस ना? देखे जाही, जउन होही तउन होही। मालकिन, ओ मालकिन। आत हंव, आत हंव। अरे, कतका टाइम आए भैया? बइठव ना। मैं बइठे ल नइ आय हंव, मैं तोला पोटार के चूमे ल आय हंव। सुनत हव जी, कुछ लाज शरम हे कि नहीं? अरे का हो गय? मैं कहत हंव समझ जा, तोर तीन-तीन झन बेटी हे सेठ। मोर घर म तोला घुसरे के का मतलब? जानबूझ के थोरे घुसरे हंव, मोला तो भुलाय के बीमारी हे। ए देख डॉक्टर के सर्टिफिकेट। बकवास मत कर, तमीज से बात करबे केला के छिलका। तैं मोर बाई ला बदनाम करत हस। मैं? हाँ तैं। आज हम दूनों म से कोखरो जान जाही। अबे जान होही तब न जाही। एखर आगू कुछ झन कहिबे सेठ, नहीं तो मोर गुस्सा जाग जाही। संभाल के रख अपन डौकी, नहीं तो मोर संग भाग जाही। अबे तोला भुलाय के बीमारी हे त अपन डौकी ला बहिनी काबर नहीं कहस? अभी मैं ओतका बीमार नहीं होय हंव। अब कहूं तैं मोर बाई ल लाइन मारे या मोर घर म घुसरे, त मैं तोर घर के आगू म एक ठी नवा घर बनाहूं, अउ वो घर ल तोर मैं बुलडोजर से तत्काल टोरवाहूं। अबे मोला तो बीमारी हे, तोर बाई ल का बीमारी हे? जब मैं तोर घर म घुसरे हंव, तोर बाई ल पोटार के चूमत रहे हंव, त तोर बाई कहिस, "जल्दी कर ना सेठ, साहू जी आ जाही, आज जा, काल बिहनिया दूध वाले बन के आबे।" ये बात हे त अपन बाई ला जिंदा गाड़ दूहूं अउ तोला चुप्पे 8 आना वाले मोमबत्ती। बेटा सरजू, सरजू बेटा। जी मालकिन। बेटा सरजू, परसों हमर बेटी अवइया हे। ये जतका पुराना सामान हे ना, सब ला बाहिर फेंक दे। मोला पुराना चीज बिल्कुल पसंद नहीं हे। पुराना चीज पसंद नहीं हे? अरे पुराना चीज पसंद नहीं त सबले पहली अपन बाप ला फेंकवा, जउन 5 साल ले मोर कमरा म घुसरे हे। मोर बाप वैज्ञानिक हे, नवा प्रयोग करत हे, समझे? का नवा प्रयोग करत हे, हाँ? अइसे प्रयोग करत हे कि गांव-गांव अउ पूरा शहर ला फायदा होही। मगर मोला तो नुकसान होथे। भुला गे तैं अपन औकात। का? तोर बाप झुग्गी झोपड़ी म रहय, अउ मैं वही मेर बरफ बेचे ल जांव। तैं मोर मेर आवस, अउ उचक उचक के कहस, "एक ठी अउ दे दे, एक ठी अउ दे दे।" वही मेर तो तोर मोर सेटिंग होय रहिस हे। हुर, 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 हाँ। भिंडी 8 रुपया किलो ले, गंवार फल्ली ले 10 रुपया किलो, कुंदरू ले, भिंडी 8 रुपया किलो ले, गंवार का मुसीबत हे, मैं जहाँ जाथंव ते उहीं आ जाथस। मोर घर म तक आ गेस, जा ना अपन ड्यूटी म। तैं तो मोर ब्यूटी हस, तैं तो मोर ड्यूटी हस लल्ली, मैं जेती देखथंव तैं दिखथस। त जानस नहीं मोर डैडी ला। जानत हंव, अच्छी तरीका से दू घांव चालान कर चुके हंव तोर डोकरा के। का? ते मोर डैडी ला डोकरा कहे? अरे डोकरा नहीं त का छोकरा कहंव? Shut up! मैं तोर ले नफरत करथंव। मगर मैं तो तोर से प्यार करथंव, तैं जइसे करथस मैं वइसे करथंव। अच्छा? तैं जेन रोड म रेंगथस, मोर दिल कहिथे मैं वो रोड बन जांव। तैं जेन मोटर म चढ़थस, मोर दिल कहिथे मैं वो मोटर बन जांव। तैं जेन साबुन म नहाथस, मोर दिल कहिथे मैं वो साबुन बन जांव। कहूँ मोर मन सैंडल पहिरे के करय त? मोर दिल कहिथे मैं दुकानदार बन जांव। अब कहूँ मोर मन कुकुर पाले के होय त? तब बेटी एखर दिल कहिथे ये पिलवा बन जाय। हेलो डैडी, हाय। अइसने सीखे हस कॉलेज म हलाय डोलाय ला? अबे तैं कोन हस, इहाँ का झक मारत हस, हाँ? डैडी, ये मोर गलती नो हे। जानत हंव बेटी, जेखर गलती हे, तेकरो गलती नो हे। डैडी, आप अपन बेटी के हाथ मोर हाथ म दे दव, आपके बेटी के कसम, मैं दारू पिए ला छोड़ देहूं, जुआ खेले ला छोड़ दूहूं, अउ तो मैं अपन नौकरी घला छोड़ दूहूं। एखर शादी मोर संग एक घांव करा दव डैडी, मैं आसमान से तारा टोर के ला दूहूं, सूरज ला बादर म ला के नदिया म ठंडा कर देहूं, अउ मैं तोला एही मेर खड़े खड़े नंगरा कर देहूं। लंबा लंबा छोड़थस हरामखोर। अइसने कहिके तो मैं एखर दाई मेर आज तक शर्मिंदा हंव। अइसे बात कर बेटा, जउन ल तैं ला सकत हस, जइसे भांटा भाजी ले आहूं, जिमी कांदा ले आहूं, चेंच भाजी ले आहूं, जहां तोर ड्यूटी लगथे, ओ डहर के वादा कर, लंबा लंबा छोड़े के का जरूरत हे? बेटी, ये तोला पसंद हे? डैडी, एला कहि दे, ये हीरो टाइप बन जाए, काबर कि मोला मॉडर्न लड़का पसंद हे। मोला सादा लड़का पसंद हे। मोला मॉडर्न पसंद हे। मोला सादा पसंद हे। मैं अपन बाप के बेटा हंव। अउ मैं अपन मम्मी के बेटी हंव। त फेर मम्मी काखर बेटी हे? आपे के होही। अबे भाग जा, अपन बाप ल लेके आबे, तोर बाप से बात करहूं। हेलो, हाँ कौन? साले कुकुर कमीना। का हो गे मालिक? अबे वही हे यार, फेर पूछत हे डोकरा घर में हे। साले टेलीफोन के औलाद। फोन का लगे माइंड खराब हो गे हे यार बेटा सरजू। हाँ सरकार, का करिहव, अइसन तो होथे सरकार। जा एक ठी कड़ी मीठी चाय बना ले अउ वही मेर बइठ के पी लेबे। ओ मालिक। अरे सुन बे हरामखोर, ए मेर लेके आबे। 5 के लगइया 25 लग जाए, बिना लाइन मारे नइ जांव, चाहे पुलिस लग जाए। ओहो, का होगे तम्बी तोला? मैं तो तोर ले शादी करहूं ना, तैं मोला लाइन मार सकत हस, जतका मारना हे ततका मार सकत हस। मैं तोर दाई ला लाइन मारहूं, आज ओला पोटार के ससन भर चुमहूं। आखिर बात का हे? तोर बाप आज मोर घर म घुसर के मोर दाई ला लाइन मारिस हे अउ पोटार के चुमिस हे, समझे? ओ, मोर डैडी ला भुलाए के बीमारी हे। अरे वाह, पूरा गांव म तोरे भर बाप ला भुलाए के बीमारी हे। सोच ले, मोरो दाई ला भुलाए के बीमारी हे। अबे खानदानी छिछोरा, का बात हे? तैं मोर दाई ला पोटार के चूमे हस, मोर घर म घुसर के। त कोन सा पाप कर देंव हरामखोर? तोर दाई सती सावित्री हे का? महूं तोर बाई ला पोटार के चूमहूं, बला ओला, जी भर के लाइन मारहूं। का? अरे आ ना त फेर, शुभ काम म देरी का बात के? बेटा सरजू, देखे हमर घर म लाइन मारे ला हे। हाय, कुछु चाय नाश्ता चलही, रबड़ी समोसा? नहीं, मैं सब खा के आय हंव। अतका दुरिहा ले आय हस, कुछ तो लेच ल परही। नहीं, नहीं, मैं कंप्लीट हंव। नहीं बेटा, ठंडा तो पियेच ल परही। जा बेटी, एक गिलास नींबू के शरबत लाठी म डाल के ले आ। डैडी, फोन। तम्बी, तैं अभी जा, मोर डैडी गुस्सा में हे। तैं अपन पिताजी ला लेके आबे, तब तक मोर डैडी के गुस्सा शांत हो जाही। फेर शादी के बात करबो, समझे? हेलो, अरे का हाल चाल हे? नीच सुअर के औलाद। हाय, काकर फोन हे मालिक? अबे वही हे बे, पूछत हे डोकरा घर में हे। ये बहुत कमीने आदमी हे यार। मालिक, आप फेर भुलात रहे हो, आज आप ला सरपंच के फारम भरे ला जाना हे। अरे हाँ यार, चल चल। जल्दी आ जहा, आज शहर ले हमर बड़े बेटी गुनगुन अवइया हे। हाँ हाँ, जानत हंव, सुन सुन ना। सुन सुन नहीं देवता, आपके बड़ी बेटी गुनगुन, वो ऐसी गुनगुन। आ जा। अरे, अरे, ये का करत हस? ये मोर स्टाइल हे, सुन। का? डोकरा घर में हे। तोला कई बार समझाएंव कि तैं ढंग से रहे कर, लेकिन तैं तो। तैं जानस नहीं, फिलिम मोर कमजोरी हे, बम्बई जाना मजबूरी हे, हीरो बनना जरूरी हे। मगर तैं तो मोर से प्यार करथस ना? हाँ, प्यार तोर से करथंव, शादी श्रीदेवी से करूँ, सुहाग रात माधुरी संग। वइसे भी सुने हंव आजकल स्कूल के मैडम खाली हे। आखिर तोर नजर में प्यार का हे? धोया भिगोया सुखोया हो गया। तोला सुरता हे, जब तैं आइसक्रीम खात रहे, मैं तोर तीर म जाके तोला कहेंव, "I love you Gungun," तैं का करे रहे? "चल हट बेर्रा।" जीपी, एक परत मोर प्यार के खातिर गुस्सा उतार दे। कहूँ तैं बम्बई जाके हीरोइन के चक्कर में मोला भुला जाबे त? तहूँ मोला भुला जाबे गुनगुन। चुप! जब मैं सीधा साधा आदमी रहेंव, जेन बस म तैं सफर करत रहे, ओही बस म महूँ सफर करत रहेंव। सुरता हे का कहे रहें? Get out! Correct. अउ मैं ओतका पागल नइ रहेंव कि चलती बस ले कूद देतेंव। तैं तो कहत रहे, "गुनगुन, मैं तोर बिना जिंदा नइ रह सकंव, तोर आँखी जोगनी बरोबर हे।" हाँ, माइंड घूम गे रहिसे, ए सेती कहत रहेंव। तोर जइसे हजारों टुरी मोर आगू पाछू घूमथे, समझे? हट, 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 गेट आउट। ठीक हे, मैं जात हंव। अरे सुन तो, कुछ अइसे टूरा भी तो होथे जउन अइसना घटिया किसम के बात करथे गुनगुन। तैं तो मोला डरवा दे रहे। महूँ डर्रा गे रहेंव। ए, का? डोकरा घर म हे? हेलो। हेलो, मैं बम्बई से हेमा मालिनी बोल रही हूँ। बोल, का बात हे? डोकरा घर म हे? एक पइत तैं मिल भर जा बेटा, मोला भुलाए के बीमारी हे। जिंदगी भर पूछत रह जाबे, अम्मा घर म हे? अंकल प्रणाम। बेटी, ये कोन हे? डैडी, ये मोला बहुत चाहथे, मोर से शादी करना चाहत हे। आजकल ये बम्बई के फिल्म म काम करत हे। बेटा, का छत्तीसगढ़ म फिल्म बनना बंद हो गे? नहीं अंकल, अइसे बात नहीं हे, बनथे लेकिन कम बनथे। बम्बई के तो बाते अलग हे। उहाँ के पतली दुबली हीरोइन, फेर नान नान कपड़ा, हीरो अइसे करिस अउ उठा लिस, अउ उठाए उठाए पेड़ ले कूदत हे, पहाड़ ले कूदत हे, नदिया ले कूदत हे, नाली ले कूदत हे, नरवा ले कूदत हे। अब एक घांव छत्तीसगढ़ के डायरेक्टर मोला कहिस, "ओए, हीरोइन ला उठा।" मैं हीरोइन ला उठाएंव, मैं खुद नीचे बइठ गेंव अंकल। वो का होइस के तैं मोटी वाले ला उठा ले रहे ना? परफेक्ट। बेटा, वो दू दफे भुइयां म कूदही तब पानी ओगरे लगथे, फेर तैं। अंकल, वइसे फिल्म म आपके भारी नजर हे। बेटा, मोर कई जगह नजर हे। वाह, का सिचुएशन हे! अग्नि हे, ससुर हे, बेटी हे, सास हे, दमांद हे। मंतर पढ़व पिताजी, सांय सांय। ओम जूताम चप्पलाम लातम घूसाम परे स्वाहा। तोर आँखी फूटे, तोर हाथ गोड़ टूटे स्वाहा। अबे जियत भर भीख मांग साले कुकुर कमीना स्वाहा। ए का पिताजी, सातवैया भांवर ला रोक दे। सात भांवर हो जातिस त मोर बेटी तोर हो जातिस। एकर काय हरामखोर के, एक गोरसी कोइला जातिस। भुट्टा भूंजे ला घर म गेहूं, साले एमेर ले आइस। सुन बे, जा अपन बाप ला लेके आबे, फेर तोर संग शादी के बात करहूं। ध्यान से सुन ले पिताजी, सुन ले ध्यान से पिताजी, मैं आज जात हंव, कल अपन बाप ला लेके आत हंव। तहूं काल ले अपन डेरा डंडी बांध ले। हुर, हुर, हुर। हाँ। आओ, सब बर्तन ला ले आओ मालकिन। अरे, आप ला का हो गे मालिक? देखत नहीं हस बे, बर्तन ला धोत हंव। नौकर तो मैं हंव। अरे यार, मैं तो भुला गे रहेंव। चल बे, बर्तन मांज। अब ये झन भुला जाव, आप ला चुनाव म सरपंच के फारम भरे हंव, कल अपन आप ला आप मन जाव अउ मंच म भाषण देना हे। हाँ, हाँ, चल भाषण के रिहर्सल करा दे बेटा। आ जाओ सरकार, आ जाओ। देख, मैं मंच म आत हंव, तैं जोर जोर से नारा लगा, जइसे चमचा मन लगाथे। चल लगा बेटा। अरे, आवत हे भइया, आवत हे, आवत हे भइया, आवत हे। अबे हरामखोर, अइसन म तो पहिली महीं नइ आंव। प्यार से बेटा पब्लिक ल फांसथे, प्यार से नारा लगा। अरे, आवत हे भइया, आवत हे। बेटा, अइसन म अच्छा आदमी नइ आवय, अइसने टाइप के आ जाही। अच्छा चल, भाषण बोलत हंव, ताली बजा। ताली बजाथे त नेता के मूड जमथे। बहिनी मन अउ बेटी मन, कान ल लगा के सुना, ध्यान ल लगा के सुना। आजकल के दिन बादर ठीक नइ हे, जादा घूमना फिरना नइ चाही। जवान बेटी मन, जवान बहू मन, घर से झन निकलव, घर से झन निकलव, घर म रहव। खिड़की दरवाजा ला झन झांकव, अउ जमाना ठीक नइ हे। डैडी, मैं पिक्चर देखे ला जात हंव। जा बेटी, जा, कहूं तोर मूड जमही त रात बिकाल ले घर आ जाबे। वाह सरकार, दूसर के बहू बेटी ला कहत हव, घर ले बाहिर झन निकलव, अउ अपन बेटी ला कहत हस, रात बिकाल ले मूड जमही त आ जाबे। बेटा, हम नेता अन। ओ, ये तो हो गए जनता ला रिझाए वाले भाषण। अब जेन भाषण म वोट मिलना हे, तेन भाषण। कहाँ गए गांधी के सपना, कहाँ गए नेहरू जी के विचार, कहाँ गए हमर संस्कृति अउ सभ्यता, जउन खादी के साड़ी पहिर के हमर दाई बहिनी मन मुंह ढांक के निकले, मुंह ढांक के निकले त छेड़छाड़ लाइन मारे के सिस्टमे नइ रहिसे। नौजवान टूरा मन डर्राय के कहूं हमरे दाई बहिनी झन होय। कहाँ गए वो गांधी के कपड़ा, कहाँ गए वो खादी के कपड़ा अउ साड़ी? खादी अपनाओ, हमर सभ्यता ला वापिस लाओ, वापिस लाओ। डैडी, डैडी, मोला 1000 रुपया दो ना, मैं जींस पैंट लूहूं। ये ले बेटी। वाह सरकार, दूसर ला तो कहत हव खादी अपनाओ, खुद के बेटी ला जींस फुल पैंट बर पइसा देत हव। बेटा, हम नेता अन। ओ, अब तो भाषण हो गए बेटा, मैं चुनाव जीतहूं तेन भाषण ला सुन। जवान भाई मन, सियान भाई मन, ध्यान से सुनव। जउन गांव म सड़क पुल बने हे, ओला टोरवा के फिर से नवा बनवाहूं। हाय रे, ये का कहत हव मालिक? ठीक कहत हंव बे। पुराना सरपंच के ठेकेदार तो कमा लिन, हमार ठेकेदार मन का कमाही? ओ। हेलो, इहां नइ मिलय भाई। हाँ, का होगे मालिक? अबे गांजा मिलथे नहीं कहिके पूछत हे। अच्छा, हाँ, तोला एक पइत पा भर जांव बेटा, तोर भूस भर देहूं। अरे का होगे मालिक, काकर बर चिल्लात हव? अबे वही ए फेर पूछत हे, डोकरा घर म हे। अजी सुनत हव, मोर बाबू बाहिर आ गे। अरे, अरे, सुनव, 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 मोर प्रयोग सफल होगे, सिद्ध होगे। का प्रयोग करे हव बाबूजी? का बात हे, बताव ना। हाँ, बताओ तो सही, मैं ऐसे दवाई बनाए हंव, टेटका मेचका ले लेके पूरा फिल्मी दुनिया के हीरो हीरोइन तक। मतलब? मतलब मैं जौन भी ला सूजी म भर के दवाई लगाहूँ, इंजेक्शन लगाहूँ, आधा एक घंटा तक वो ओइसने हो जाही। समझ गेव? मतलब मोला गोविंदा के सूजी लगाबे त मैं कुछ देरी तक ओइसने हो जाहूँ। हाँ, बिल्कुल ओइसने हो जाबे। हाँ, त फेर झटकन मोला गोविंदा के, अउ एला माधुरी के, अउ अपन आप ला अमरीश पुरी के लगवा लव। पूरा गांव फिल्मी दुनिया हो गे, तइसे लगत हे। अरे। तोला तो गांव के चिंता हे, कभू तो पूछ ले कर, तैं कहाँ हस? अरे, तैं का पान ठेला म खड़े हस? तोला के खेप कहेंव मालिक ला भुलाए के बीमारी हे, ठीक से मालिक ऊपर नजर राखे कर। त मालकिन ऊपर कोन रखही? मैं मर गे हंव का? अरे, तैं तो मोर ऊपर मरथस ना, झूठा कहीं के। हाँ, सच्ची कहीं के, शादी के बाद मैं सबले पहिली तोर माचिस काड़ी सही अंगठी ला चूमहूँ, फेर तोर रुई जइसे चुंदी ला, ओकर बाद तोर सुराहीदार गला ला, ओकर बाद तोर मछरी जइसे आँखी ला। बस, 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 एक देर म तो हमार सुहाग रात तको हो जाही। दादाजी ले कहिके तहूँ लगवा ले ना मोर खातिर शाहरुख के सूजी। दादाजी, दादाजी, आप मोर जानू ला कइसे सूजी लगा दे हो? वो तो एकदम साधु महात्मा कस हो गे। पहिली तो मोला रात दिन लाइन मारय, अब तो मोरो ले लजाथे। अब बेटी, तहीं तो मोला कहे रहे कि रात दिन मोला तंग तूफान करथे, अब ओकला मैं पंडित के सुई लगा देंव। अरे, मैं देखत हंव अभी। हाँ। पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम। हे भगवान, अब का होही? अब पूजा पाठ के टाइम होही। तैं का कहत हस मोर जानम? आना झन गोठिया माता राम। माता राम? मैं तो होने वाली पत्नी हूँ। तब मोर लायक सेवा बता ना बहनी। तोला का होगे राजा? तैं तो कहत रहेस कि तोर बर आसमान ले तारा लाहूं। अब मैं तोर बर बजार ले जिमी कांदा तको नइ ला सकंव बहनी। आखिर तोला हो का गे हे? मोर मंदिर जाए के टाइम बेरा हो गे। हाँ, आज जाके मैं जम्मो देवी देवता ला पूछेंव, पहिली मोला अइसे काहे नइ बनाय भगवान? अही म अब्बड़ मजा हे, हाँ? हाँ। दादाजी, दादाजी, जीपी कइसे कइसे गोठियात हे? ओला कोन से सुई लगा दे हो? वो तो मोरे बर नियत खराब करके मोर पाछू घूमत हे। अरे हाँ बेटी, हाँ, तोला मैं का बतांव, जीपी मोर दवाई वाले कमरा म आ गे अउ जम्मो सूजी ल फिल्मी हीरो के गटागट पी लिस अउ खुदे सूजी ल लगा लिस। आनी बानी गोठियात, मैं अभी देखत हंव। अबे, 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 आ। हो जीपी। हाँ, जीपी नहीं, प्रेम। प्रेम चोपड़ा नाव हे मोर। आज मैं तोर रसदार जवानी के रस चुहा के बोल बने। आजा, नहीं तो तैं जानत हस, मोर दिमाग दुधारी तलवार हे। मैं तोर जिंदगी खराब कर देहूँ। फेर सोच ले तोर का होही। राजा जी, तम्बी ला का दवाई वाले सूजी लगा दे हस? वो तो हमला दिन रात नचवात हे। अरे चिंता के बात नहीं है बेटी, मैं ओला डिस्को डांसर मिथुन के सूजी लगा दे हूँ। हाँ। सरजू, सरजू। का हो गे? चल, चल, अब इहाँ नहीं रहन। दादाजी के सूजी लगाई के मारे पूरा घर के हालत बिगड़ गे। चल, इहाँ के नौकरी ला छोड़ के चल दे। नौकरी ला छोड़ चल देहूँ, त मोर 2 साल के तनखा डूब जाही। एक का हो गे? मालिक के दमाद मन के तो सूजी के असर उतर गे। अब ओखर बेटी मन सूजी लगवा लीन हे। का? हाँ, हाँ, देखात हँव। अरे, ये तो पहलवानी वाले इंजेक्शन लगवा हे। अरे दादाजी, तैंला का चीज के सूजी लगा दे? अरे का के लगा दे मोर बाप? चल, जल्दी नाश्ता बना, मोला भूख लगत हे। हाय राम, एला तो कुतिया के सूजी लगे हे। ओहो, मैं तो तंग आ गेंव। तोला का जरूरत रहिस नानकन लइका वाले सूजी लगवाए के? बाबू, बाबू, हमला पोंगली देवा ना, लॉलीपॉप देवा ना। रोज हो रहे थे बाबू। अरे तैं ठीक कहत हस गुइया, चल चल, इहाँ नइ रहन, नहीं तो पागल हो जाबो, चल। अरे, अरे सरजू, कहाँ मर गे रे? ए मेर आ तो। हाँ, मैं इहाँ काम नहीं कर सकंव मालकिन, मैं तुंहर नौकरी छोड़ के जात हंव। सुन। जात हंव। तोर मालिक आही त जाबे, नहीं तो अपन बाबू ला कहिके तहूँ ला सूजी लगवा देहूँ। अम्मा उखाड़ के नहीं जांव, नहीं छोड़ंव नौकरी। ए सास। का? पूरा सत्यानाश। हमर ससुर, हमर ससुर। मर गे का? अरे अच्छा होइस, छुट्टी पाएंव। अरे मरे नहीं हे, वो खुद दादाजी मेर जाके सूजी लगवा ले हे। का? हाँ, आधा आदमी के आधा छक्का वाले सूजी, 2 इन 1, एक म दू के मजा। लेकिन मोर तो होगे सजा। हे भगवान, तहीं संभाल। का होगे ससुर जी? ससुर जी होही तोर बाप। मैं तो अतकली कुंवारी हंव। हाय। तैं तो एकदम कुंवारी हस। हरामखोर, तमीज से बात करबे। आखिर आप ला हो का गे? हाय दैया, डैडी। मोला प्रेम रोग होगे। डैडी। मोला डैडी झन कहि, मैं तो आधा तोर सही हंव, ए पार तोर डैडी, ए पार मैं हंव बेबी। नमस्ते। तैं कोन अस? हाय रामे, फोटो खींचे बर आए, मालिक बुलवाए। तैं आगे ले खींच ना। हाय दैया, ऐसे, वैसे, हाँ, ओह, आह, हाँ, ले ना, हाय, हाँ, ऐसे। चल भाग बे हरामखोर। अरे तैं ठीक तो हस ना बेटा? ठीक का, एकदम फिट हौं, हाय दैया। अबे चुप, तैं तो मोला का सोजी लगा दे ससुर जी। मोर उठना बैठना खाना पीना सब दूभर होगे। रोड म रेंगथंव त नान नान लइका मन बहरूपिया समझ के मोर पाछू पाछू आथे। कोनो मेर आ सकंव न जा सकंव। मोर तो फटफटी स्कूटर म बैठना दूभर होगे। अरे तैं चिंता झन कर, चिंता झन कर दीवान बाबू, मैं तोला दूसर सूजी लगाहूं, तैं तुरंत ठीक हो जाबे। एला घर ले ले आव। अरे, अरे, मोला कहाँ लेगत हस ससुर जी? फेर तैं मोला आन तान सूजी होबे, मोला अइसने रहन दे ससुर जी। भारी मजा आथे, हाय दैया। अबे, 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 कहाँ भागे लगे? I love you. आज मोर मन भारी फसफसात हे डोकरी। Clear talking in always thing. डोकरी नइ जाने रे नइ जाने, बोली ठोली मया के। I love you, sweetheart. ओए। डोकरी नइ जाने रे नइ जाने, दवा दारू डोकरा के। डोकरी नइ जाने रे नइ जाने, दवा दारू डोकरा के। ससुर मोला छक्का बना दिस, हुकुम के तो एक्का बना दिस। मोर जीना होगे मरना रे, दवा दारू डोकरा के। डोकरी नइ जाने रे नइ जाने, दवा दारू डोकरा के। अंग्रेजी फिल्म पहली तैं मोला देखावस ना, जइसे होथे फिल्म मा वो, वइसने रास रचावस ना। ओए माँ, हाँ, अंग्रेजी फिल्म पहली तैं मोला देखावस ना, जइसे होथे फिल्म मा वो, तइसने रास रचावस ना। मोर ससुर ल समझे बोकरा वो, सासू तैं ह नइ जाने। डोकरी नइ जाने रे नइ जाने, दवा दारू डोकरा के। ओए माँ। कइसे लकर धकर डोकरी तैं रूप सजावस वो, डोकरा सालिड कहिके वो हाय मोला पोटारस वो। कइसे लकर धकर डोकरी तैं रूप सजावस ना, डोकरा सालिड कहिके वो तैं मोला पोटारस ना। झन जादा कर अब नखरा वो, सासू तैं ह नइ जाने, तैं ह नइ जाने, वो नइ जाने, सासू तैं ह नइ जाने। डोकरी नइ जाने रे नइ जाने, दवा दारू डोकरा के। डोकरी नइ जाने रे नइ जाने, दवा दारू डोकरा के। अबे ए साढ़ू। बोल ना, का बात हे? अबे कोन सा इंजेक्शन लगा दे हे यार? ना खाए ना खान दे, ना खजवाए ना खजवान दे। सही बात हे मोर बाप। फालतू इल्जाम झन लगा मोर ऊपर बे। अरे अब का करे जाए? मैं बतात हंव का करे जाए। तुंहर ससुर मोर घर म घुसर के मोर डौकी ला लाइन मारथे ना, आज मैं ओकर डौकी ला लाइन मार लेथंव, हिसाब बराबर। जीवन भर ढेकुना सही खोजत रह जाही के डौकी घर म हे। पहिली तैं ये बता, दारू पीथस कि नहीं? अबे पहिली तैं ये बता, प्रश्न पूछत हस कि निमंत्रण देत हस? अरे, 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 गजब होगे दमांद बाबू, गजब होगे। अरे का होगे? बोल ना बे। का बतांव सरकार, इंजेक्शन, इंजेक्शन, इंजेक्शन। मतलब? मतलब तुंहर ससुर के ससुर, मतलब हमर सास के बाप। कइसे? का बात हे? नहीं भइया, खुद अपन कनिहा म सूजी होब लीस, अउ तो अउ तुंहर सास तको सूजी लगा लीस, खंभा उखाड़ के। प्रणाम। आयुष्मान भव पुत्र, आयुष्मान भव। अरे, ए का नाटक ए? ए सब राजनीति ए दमांद। आय, जब मोर तीनों बेटी नानकन रहय त मोला कहय, ताश्री, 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 हमर बिहाव कइसे करके होही, कइसे करके होही? हाँ दमांद, ये अकाट सत्य ए। का? अरे अब का होही यार? वही होही जेन मंजूरे खुदा होही पुत्र, मंजूरे खुदा होही। तोर का काम हे वत्स? अब मैं तोर डौकी ला लाइन मारहूं। ये असंभव हे पार्थ, ये असंभव हे। अरे का असंभव हे? एक म्यान म दू तलवार नइ रहि सकय वत्स, नइ रहि सकय। मगर दू म्यान म एक तलवार तो रहि सकत हे ना? अरे नहीं, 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 अइसन नइ हो सकय मालिक, अइसन नइ हो सकय। हैं? हे भगवान, ये तो महाभारत के तको इंजेक्शन बना दिस। आय, अउ यहू लगवा के आ गे। शालू, लल्ली, गुनगुन। बेटी, तुमन ला ये तीनों पसंद हे? हाँ डैडी, हाँ डैडी, हाँ डैडी। मगर सोच लो, मैं दहेज के खिलाफ हंव। आप अपन बेटी ला एक ठी साड़ी म भेजियो, तभो चलही, अउ बिना साड़ी के भेजियो, तभो चलही। हाँ। चुप बे हरामखोर। जा बेटा, तहूं ऐश कर। हे भगवान, तोर बारंबार जय हो। चल, सब ठीक तो होइस।